चली बड़ी सुंदर तन बेसोर कम कर शर्मा जी ढोलक के विवेश के तन कम कर देना तो सुनाई ना सा। बड़ा ही सुंदर गीत संगीत प्रसंग हनुमान जी के विषय में सुननी बड़ी अच्छा लागल और ऐसा ही अच्छा लागे के चाहे माता बहन बेटी चाचा काका बाबू भैया सब कोई के पुनः एक बार हार्दिक हम प्रणाम के साथ सबके आशीर्वाद के इंतजार करते तो हमनियों को कथा तो चले के बाद देखी कथा गा दिहल कौन बड़ बात नहीं है कथा के समझा दिहल बड़ी लमहर बात भोजन बना दिहल बड़ बात नहीं है भोजन के थाली में सजा दिहल बड़ बात वैरायटी से मतलब नहीं है खवैया अंगुरी चाट जाओ तो बुझे जे तरकारी अंतर एना त पूरी पुलाव दे दलो भर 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 खइले हड़ त देखी कथा वो जगह पर गइल बा कि हनुमान जी समुद्र के तट पर नाल नील जामन सबे बैठ के विचार विमर्श करता कि आखिर लंका में जाई के अंगद जी कहता कि हम तो जाए के चल जाए लेकिन आवे में हमारा संदेह बा पुरानिया बने कहे पीछे में हार्ट अटैक क गई केहू कहता जे हम जाए लेकिन हम वो भीतरियो न समाए हो सकते डरे रहे बस भागिया अब सब करा से बतियाओ तरह के जाई तल हनुमान जी पर नजर पड़ल कल के हनुमान तू चुपचाप काहे बैठल बड़ा हनुमान जी के याद दिला दिले जैसे सुनिए मुन्ना बाबू से उनकर गुरु तीन बिंदु रहे सबसे पहले गुरु तीन बिंदु हमें अब बाद में सूर्य भगवान हो गए आ जान ली कि काहे शराब मिल रहे रावण के खंडा वही स्कूल में पढ़े रावण के खंडा एक दिन तीन बिंदु के स्कूल में रावण पढ़त रहे तो सोचलस कि ये बाबा जी के मठियबे हम आग लगा के जा रहा था जब आग लग के जर गई तो हनुमान जी सोचले जी सब हमार गुरु भाई मर जाइए आई रावण आग धरा दिल मठियबे लेके उड़ गई अब उड़ेले तो देखले तीन बिंदु के भाई मठिया कौन लेके चल गई श्राप दिल की जे लेके जा रहल बा उपलहीन हो जाओ हनुमान जी गिर गए लौट दी गुरु जी कहले हनुमान हमरा से गलती हो गई लेकिन वृथा ना जाओ देव ऋषि बानी अब तो तारा के श्राप देतानी बलहीन हो गई लेकिन जा हम जब जन्नी के रावण के चलते तू बचौला अपना गुरु भाई लोग के तो हम तारा के आशीर्वाद देतानी कि बल वापस हो जाई केहू तारा बल के बड़ाई करे लगे उहे जामवंत के बचन सुहाई जामवंत जी के बात सुनकर हनुमान जी छलांग लगा देले जय श्री राम तब भेंट बैल सुरसा से उस सांप के महतारी रहे सुरसा नाम अहिन के माता सर्प लोग के माता के देवता भेजल के सर्प के माता तू चल जा हनुमान जी के परीक्षा लो कि लंका में पहुंचिए कि ना सुरसा को लीले खाए नहीं रहे बोकरा के पेट में ढुकल निकल के प्रणाम करके चल दिले तो एगो राक्षसी जल में रहे देखिए इतने कहे के बाद लेकिन समझा के राक्षसिनिया जलवा में रहे निश्चरी एक सिंधु महर आ करी भयानव के खग पारवा से के उड़ के जाओ न पनिया के त नीचेवा से के चूसे लागे अब हनुमान जी उड़ के जाता रहा नीचे से चूसतिया कि नीचे घींच ले टप दे खा ली जब इकरा पेट में चूसे लगल जब ओकर चूसाना चुमुक धइल कहले जे लो इहो कोने ये चूसतिया ई त हो सकत है कि घींचियो ली
तब वे उतर के एक मुका मरल ओकरा पेट में ना ढुकल ना आगादा मरले त हेजी से ऑपरेशन भ गल त निकल गइल भाला सर्जन रहले ढुकले पेट में निकलले मूली में से हई बताई ना ई त सारा मरीज मर जे रे खैनी अनाज पेट में अच्छा आ कान में बबुआ जब दुग मेहरारू के परीक्षा हो गई आगे बढ़ले लंका के गेट पर गईले कथा यही से शुरू हुई तो लंका के गेट पर भी एगो मेहरारू बिया कहले कि गजब यात्रा बरे भाई आज खाली है बेटो ये सरकारी वो जी मौगी है वो जी मौगी है आज तौरी चौक से ता आधा रात में हनुमान जी सोचले कि लंका में ढुक जाए आ तले लंकनी देख लेतिया कलश की चोर जान सिनाही मरम सठ मोरा आ मोर आहार लंक कर चोरा लंका में जे चोरी करे वाला ओकरे के खाए खातिर बैठल बा यही जी कथा वाली के पहले भजन गावो भजन के जवाब दो अरे बिसारी आहे आहे उधो कवना सवतिया मोतिया चाचा लोग के चटनी हो सुना रे सुना लागता
बारी हमरा संग बैठे गला देख देख कहे बोगा मारे के बा तू को काम करे के बा या तो मारे के बा वृंदावन सुना वृंदावन बना रही बाबा वृंदावन सुना रे सुना लगता कौन उठ जाए ए उठो बाबा आही आही उठो पवन सबतिया बतिया पार आही आही से पुरस्कार बेन न चले राजा देव सब न तनी मन डोलाए के बाद अरे वो दवाई बेची ले आ पानी न चढ़ाई दे चली कोई के गईले आई परसों कोई के गईले आई परसों बीती गई दिनवारे परसों आहे आहे धो ओहो कुमारी सबतिया बतिया आहे बाबा जितने नचनी हाँ रो सब तनी ताली से स्वागत कर दी बाबा के काहे कि नाचे वाला दे हेराउरे बा हल
तो चलिए अब कथा पर बाबूजी 10 मिनट कथा सुनो। हनुमान जी लंका के गेट पर खड़ा बने और लंकनी देख ले बिया कलश की चोर चोर